गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। जगदंबा देवी की जय। बोलो रे भाई साधु संतन की। हय परत नावो गुरुदेव से। ओ एक सेवा। भीमा पिता नाम तो जिस नाम सेवालाल था। पृथ्वी का गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तत्त्वे नमो नमः। सर्वमंगले मंगले शिव सार्थी साधिके शरणम, त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। आज बैठे हुए याडी भाई बहनों, आज हमारे उत्तम दाजीबा पवार इंदुरो शेवटेरो कार्य छ। जीवनेम आताणी तीन कार्य वछ। ओरे सारू संत के, याजसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस। गोड भावा। आज शेवटेरो नामेरो भजन छ भिया। वा। पछी मनख्या धीरे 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 भूल जावळ छ। हा, हा। अन भुलाणू लागछ। अरे वा वा। करताणी तमेव माता पिता, तमेव बंधु सखा। तमेव। से माता पितान आंगाड्या। वा, वा, वा। मान दिने भिया साधु संत, तमेव माता च पिता। वा, वा। वो माता पितान वंदन करतो यो। ओरे रातेती नामदान चालू छ, आज अन्नदान उंदरो बेटा। हा वा। राजू उत्तम पवार, ब्रह्मा उत्तम पवार। ए आज बापेर आत्मान चिरकाल शांती मळणू। हा वा। बापेरे ऋणे माहिती। हा, हा। जन बापेर नामेरो। वा रे वा वा। पंडू राजान एक पायरी अन्नदान कमी वेतो। वेतो, वेतो। जन नारदेर हातके मेलो की मारे पाची पांडवेन का। वा, वा। की मन इंद्र सभा माय देरे कोनी छ। हा, हा। पछी एर सारू काई लागी? काई लाग? तुम्हारे बेटाना। शाबास। पाची पांडवेना। वा। बापेर नामेर नामदान अन्नदान करणू लागछ। हा, शाबास। जन एक संत ये पात्रे जेवण करन जावछ। अरे वा वा। जन पंडू राजार नामेती एक घंटा वाजछ भिया। हावनी। बापेरे हाव। आत्मान शांती मळछ, जन वना इंद्र सभारे माई आयेर अधिकार मळछ, करताणी हाई। वा। नामदान करणू लागछ रे भिया। हाव, हाव। करताणी ना। हा, हा। आज वो शिवा भायाना म विनंती करू छु, मोतीवाळा, तारे सामू हमारो व्यक्ता आयो छ, तारे सामू ये पकेरू आयो छ, एरे आत्मान सुख शांती द। वा। अन वोर काही गुनो वेगो ये, हाव। तो आज माफी कर प्रभु सेवा भाया। जरा दमेती भेनो ये। ये भजने बदल हमारे भीमा सवाईराम पवार मार भेनोई सामुती 51 रुपया मळछ, तू शेवटेन दे दे सामत। यार जरा आवाज कर अनिल। हा, करताणी हो सेवा भायान विनंती करू छु। हा, हा। अन अंगेरे भजनेन सुरुवात करा। वा। ए राम रे, राम रे, राजा राम। ए राम रे, राम रे, राजा राम। ए राम रे वनवास भोगवाने मा। राम रे वनवास भोगवाने मा। ए राम रे गुंबा बांधवाने मा। ए राम रे गुंबा बांधवाने मा। हरीच्या नावा पाशान तरले मानव जीवन का न तरे. हा, हा। भगवानेर नाम भिया असो अमर छ। छ, छ। पण अमर नामे वाळेन वनवास छोडो कोनी छ। हाव, हाव। तकदीर। हा, हा। सीता धरती राजार बेटी। वा, वा। धरतीर बेटी, जनक राजार छोरी, हा। राम प्रभु जगेरो मालक वोर पत्नी। वा। अन दशरथ राजार बोडी वेती भिया, बोडी। हाव, हाव। पण ओन वनवास छोडो कोनी, राम रे वनवास भोगो वनेमा। वा। सीता याडी रे देख लीधी हरणाना। हाव, हाव। कारणेन निमत छ भिया। अच्छा। कोनी काई? हाव। करताणी प्रभु। हाव रे। काई मांगा तारे कंती रे भैया? हा, हा, हा। भगवानेन विनंती करा की हमारे जीवनेमा आन। वा, वा। तारो नामासी कीर्तन साधन पे सोपे। जळतीले पापे जन्मांतरी छे। ये जीवने लारेरो पाप बाळे आळो एकच भगवानेरो नाम। भगवानेरो। तोन काई मांगू भगवाना, रात दन रे दया जवानारा। असो वर दे दा भगवान। तोन काई मांगू भगवान। घर छेनी रे दार बी छेनी। ई काया या मरवेनी। नाशिवंत जाये वाळो धन। तोन काई मांगू भगवान। वा, वा, वा। आज ईज मांगणी मांगे छे भगवान। हा, हा। रात दन हमारे हरदेम तारो नाम रे। शाबास। घर छेनी, दार छेनी रे भिया। हाव रे। अमर छेनी काया। वा, वा। आज हमारे भेनोई चले गो, ओर भाव घरदार छेनी। डुबगो भिया। हाव। हाई काया बी अमर छेनी। अरे वा। संत के, नाशिवंत देह जाणार सकळ। वा। आवसे खातो काळ सावधान। घर केरो छ? छ। परशुराम बापू को। हा, हा। राम के, दू दन डूब जाय रे बाप। हा। ये मनक्यारो घर छेनी। घर छेनी दार रे। याडी छेनी। याडी छेनी बाप रो। छेनी गो। आत्मा रामेरो, रामेरो। बस। ए भगवान, हा। हाई आत्मा रामेरो छ। वा। राम घरेरो बलाणो आवगो। हाव रे। हमारे उत्तम पवारेन जाणो लागो भिया। जरूर, जरूर। भगवानेरो बलाणो आवगो, चुकेनी जन्म मरण। हाव। राम घरेर आयो बलाणो, सेन जाणो। सेन जाणो, चुकेनी मरणो। करताणी भगवान तारे कंती ईज मांगाचा। हा, हा। तोन काई मांगू भगवान। असो वर दे दा भगवान। 80,000 राणी रामाळेर। 1.25 लाख नाती पोता ओरा। कोण कोनी छोडो ई मराणा है। तोन काई मांगू भगवान। जेन महादेवेरो छ वर। बोल, बोल। शिव शंकर वे दो रे घर, कोण जाणू लागो एकलेना। कोण काई मांगू भागा। जेर हीरा मोतीर दरवाजा वेते रे भिया। हा बा। मोठे मोठे रथी महारथीना मरण छोडो कोनी। कोनी रा कोनी। एकलेन जाणू लागो। हा बा। एकलेन जाणू लागो। से छोड देन पसारो। आज भिया। हा, हा। हमारे पामणेना, हमारे उत्तम पवारेना। वा। खाली भगवान चालतू बोलतू। हा, हा। न कळो केनी दुख रे भिया। वा रे वा। खूप मोठे मोठे उपचार किदे डॉक्टर। हा वा। पण हा, हा। हाई मरण छोडो कोनीच। छोडे नी, छोडे। सेना? हा, जाणू छ। जाणू लागे, जाणू। लागे। धन्य केणो भगवानेना। बोल भाई बोल। निमते कारण आहे दुःख फेला दिनो शरीरेमा। वा, वा, वा। जायेरो यायेरो टाईमा। तोन जाणू लागे का। ए, कोनी कळो रे वरोना। अशी घडी आहे भगवान। वा, वा, वा। हे भगवान। हा। लेई चाले दुकारो करा। काही वेळा लायो बघा। सेन मालम र। हा, हा। दवाखाने गोच। हावनी। पण कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। वा, वा, वा। ओ नाही कळो। हाव। कळे देईनी भगवान, म दवाखानो करन होटो आवजायू। वा, वा। पण हा बा। कोनी आये दिनो रे भगवान। हाव रे। ओन वाटो म होटो अन सेन बोलियो। शाबास। केनी आत नाती पोत बेटा बोडीन केनीच बोलो कोनी। हा, रे भिया। कोनी, कोनी। मनक्यान भरोसो रच, म पामणो गोतो होटो आवजायू। हा, हा। ना कोनी बोलो रा बेटी ना कोनी रा। अन होटो आताणी सेरी खबराव ले। हाय आशा रच। हा बा। नात्या पोत। वा, वा। पत्नी सोबतेर माही गणगोत से वाट देखरेच, बापू दवाखानेम ती आवळो छ। वा। पण हा बा। नांदेडेती शाबास। डॉक्टर केलागी रो उपचार केलागो, तने मुंबई ले जावं लागच। हा, जरूर। न लेई चाले रे बापेना लेई रा। ए, होई रा दवाखानेमा काई इलाज केले। हमारे राजू, हा, हा। बर्मा, गण, गोत, सगा, सेण, वा। से कमी कोनी पडे भिया। कोनी रे। पण हा बा। काळाची आवडी पडेल बा, जेव्हा सेण विना कोनी। माहे बाप। दवाखानेम डॉक्टर केदने। हा बा। अब, हा बा। अब घरे ले जाओ। जरूर। पण हा बा। बापूरो कळजो भिया। वा, वा, वा। दणदण करे लागो, अब म घरेन जाऊनी काई। हावनी। अब वत हमारे हा, हा। अविनाश मुंबईर माई रकच, वन खूब सहकार्य किदे, दवाखानेती वो डॉक्टरेन। वा, वा। येनच कच भिया दुखेर माई सामिल वेणो करतानी। जरूर। पण हा बा। उपचार चालो कोनी रे भिया। कोनी रे। डॉक्टर केदने, हा, हा। राजू, आब हा बा। तारे बापेरो इलाज वेनी। वेनी, वेनी। पण, हा बा। पण मनक्यार आशा रच मारो बापू। शाबास। अत्ती कोनी ओ दवाखानेम तरी इलाज विये। हा बा। पण वे देनी भिया, कर्म देई झोले। तेथे कोणाचे न चाले। कोनी काई? हा बा। जन बापूरो विचार पडो विचार। राजू बेटा रे, हा का पूछेनी, पूछेनी, बापू बाचेनी रा। राजू बेटा रा। मारो राजा रे। वाघ हाक पुचेनी भिया केलागो। हा, हा। बापेन? वा, वा। हाक पुचेनी से आवाज देरे छ। हा, वा। आटारो कोनी। कोनी रे। अब तारे बापेरो इलाज वेनी केलागो। हा, वा। घरेन लेजो, घरेन। मारो राजा रो। राजू बेटा रा। राजू दवाखाने मा ओ। मालम कोनी वेतो ना। हायनु धोको विये बापेना। कळो कोनी राव ओरी राणीना। अन वेळा खोटी राव। राजू बेटा राव। इलाज किदे भिया। हा बा। इलाज वेनी, काळाची आवडी पडेल बा जेव्हा। सोडविना कोनी बा, हे बाप। खूप काही इलाज कररो छ। हा, हा। हिंगोलीर माई तरी ऍडमिट कररो छ। वा, वा। राजू। हा बा। अन बर्मा। हा। लाखेती पिसा लगाए। हवे रे, हवे। पण इलाज चालो कोनी रे भिया। कोनी, कोनी। आज बाप छोडन चलेगो। हवे। दन वेतो मंगळवार हो। भाई बोला। गामे गामे ना पुचगी खबर। वा, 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 वा। धोको वेगो मारे बाबाले। आता महाराज बापू कर। देखो भिया, कुणसो दन कसो आय रे। हाव रे। मंगळवारेर दन 8 वाजेरे माई। वा, वा। बापूरो आत्मा चलेगो रे भिया। हव, हव। आरोळी माररे छ। शाबास। बापू। हा, हा। एकणा बोल रे बापू मनाय। अन नाते पोतेन बापू काई धोको वेगो। लेई चाले रे घरेन काई कराओ आए। मनक्यार जीवनेर कानी छ रे भिया। हा रे। शेवटेर कानी छ रे। छ, छ, छ। घर दवाखाने माईती हिंगोली ती गाडी आवगी रा। आई, आई। से सगा सेण तांडे वाळ घनगोत गोळा वेगे। वेगे रे, वेगे। बेटीना, हा, हा। साळेना, वा, वा। सासूना, सेन। आपणे साडूना, भेन भेनोईना निरोप कळोगो भिया। हवा, हवा। अन धोको वेगो रे राजाना काई धोको। अन नीरा जीव रे पुतळा घरे माओ पडो। ओरी पत्नी रोज भिया निर्जीव पुतळाना देखताणी। वा, वा। घरेर माई। हवा। ठालो खोका मेल दिने। मेले, मेले। बेटी बेटा से गोळा वेगे। हवा। ओरी पत्नी। हा, हा। देखरीच भिया चेहराना, रोरीच। हवा। अन केरे भरोसा राणीना छोडा। अन जोडी तुटी रे साहेबेरी जोडी राहो। ए चारी राणीना केरे हवाली करावो। देखो भिया, बचपणेरो जोड। हवे। भगवान कती सुख कती दुख छ भिया, वा। कोई दन सुखेर। हा, कोई दन दखेर। दखेर छ भिया। हवे। जलमेरी जोडी तुटगो रे भैया। वा रे वा। कवडा दुःख छ रे। हा, हा, हा। तम हमेन भुला जाव छ रे। हा, बरे। पण ओरी बेटीन बेटान हा, हा। भुलायनी भिया। हावनी। एकडी ती बेटा, एकडी ती बेटी। हा, वा, वा, वा। आई भाई। हा। निर्जीव पुतळान। वा, वा, वा। देखताणी रोरेच बा। रोरेच, रोरेच। ए बापू। हा। बिना गोरीरा बापू ने देवा। ए बेटी रोवरे बाबल मना एकणा हो बोले। बेटीर माया भिया। हवा, हवा। जत लगू याडी बाप रछ रे, अरे, हवा। वते लगू बेटीरो आणो जाणो मायरेन रछ। वा, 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 जरूर। आज हा, हा। छोरीर नाम काई? बेटीर नाम। आज वो बेटी रे हमार उत्तम पवारेर बेटीर। वा, वा, वा। मायरो कमी वेगो भिया। हा, हा। आपणी संस्कृतीर माई कछ रे। वा, वा, वा। जत लगू याडी बाप छ। वते ताणू बेटीर शान छ घरेर। कोनी काई? बेटीर मायरो। नीलाबाई, हमार बबी बाई, बापेरे मूर्तीन देखन रोरीच बा। रोरीच, रोरीच बापू। काई दुःख छ भिया। वा, वा। ये जीवनेर माई याडी बाप चाव छ रा, जन बेटीर मायरो शोभा ना शोभा। शोभा। याडी रेणो तो मायरे ना। आहा। जाणो बाई। वा बाई वा। याडी रेणो तो मायरे ना जाणो बाई। याडी बापे बिना मायरो शोभेनी बाई। ए वा भाई वा, भाई वा। याडी बापे बिना मायरो शोभेनी बाई। आया मंडपे मा बेबी तारो। ए भिया। बाबा छेया। ए बोल। ये मंडपे मा बेबी तारो बाबा छेया। वा, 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 लंबा मत। बापे बिना दुलारो शोभेनी बाई। ए वा बाई वा, बाई वा। बोला। बापे बिना मळावो शोभेनी बाई। याडी बापे बिना मायरो शोभेनी बाई। ए वा वा। ये झुलारे मा बेबी तारो बापा छेया। छेनी बापू, छेनी रे। दुसरी नाम काई? लीलाबाई। लीलाबाई आणि बेबी तारो बाप दिकारो कोनी भिया। कोनी दिकारो रे। 13 दन वेगे रे वाट देखरी छ। वा, वा। फोन बंद कर मेलो छ रे। वा। ये आंगणे मा, ये मंडपे मा सेर याडी बाप बेटे छ। से बेटे छ। वो बापू। बेटीरो बेटारो बाप छेनी रे। छेनी, छेनी। हमारे राजू बर्मारो बाप छेनी भिया। वा, वा। बाप केर अधिकार खुटगो रे। हा। तोन बलाऊ कुणसे नातेती रे? कु भूल आतेती। वा। बापे नातेती मत बोलो भिया। वा, वा। ओर बापेरो न बेटारो, बापेरो न बेटीरो घणो नातो नाजुक छ रे। करतानी आपण बंजारार माई कछ। वा, वा। याडी रेणू तो मायरे ना जाणो बाई।